अउ उहें भाटापारा म हिंदुस्तान लीवर के कर्मचारी मन जैन जनरल स्टोर म छापामार कार्रवाई करिस। उहें 67,000 के लैक्मे कंपनी के प्रोडक्ट नकली मिलिस। पुलिस ल साथ लेके सामान ल जब्त करके जनरल स्टोर के मालिक ल गिरफ्तार करे हे। लंबा समय ले भाटापारा म बिकत रहिस जनरल स्टोर म नकली प्रोडक्ट। देखव रिपोर्ट। भाटापारा म नकली माल बनाए अउ बेचे के शिकायत हमेशा होत रहिथे, लेकिन सही निर्देशन अउ पकड़े म आए वाला वजह ले अपराधी हमेशा गिरफ्तार ले बाहर हो जाथे। आज नकली माल के खोज म घूमत हुए कंपनी के कर्मचारी के हाथ लगिस नकली माल, जेकर कीमत लगभग 70,000 हे, लेकिन असली प्रोडक्ट के कीमत लगभग 2 लाख आंके गए हे। मामला भाटापारा के हे, जिहां जनरल स्टोर, बहुत पुराना प्रतिष्ठित दुकान जैन जनरल स्टोर म ग्राहक बन के गए नकली लैक्मे के प्रोडक्ट के मांग करिस, जेमा जैन जनरल स्टोर के मालिक रोहन जैन करीब 70,000 के प्रोडक्ट उमन ल दिहिस, जेकर बाद पुलिस कंप्लेन करके माल के जब्ती बनाए गइस, जेमा काजल, फाउंडेशन, लिप ग्लॉस, लैक्मे सन एक्सपर्ट, लैक्मे मैट लिपस्टिक, लैक्मे एब्सोल्यूट अउ लगभग 70,000 के डुप्लीकेट माल जब्त करिस अउ संचालक रोहन जैन ल गिरफ्तार करके 420 अउ 63 IT के धारा लगा के गिरफ्तार करे गए हे। हिंदुस्तान लीवर कंपनी लिमिटेड है, जिनका हेड ऑफिस हैदराबाद है। अभी एग्जीक्यूटिव फील्ड ऑफिसर लोग आए हैं कलकत्ता से, जो उस कंपनी के लीगल में काम करते हैं और घूम घूम कर नकली माल अपनी कंपनी का बचाने के लिए पता करते हैं। ये लोग काफ़ी दिन से यहाँ पर पता करते रहे और पता करते हुए आज इन लोग पुलिस अधीक्षक महोदय के माध्यम से संपर्क करते हुए थाना भाटापारा आए और बताया गया कि जनरल स्टोर है, जैन जनरल स्टोर है, वहाँ इनके कंपनी का डुप्लीकेट माल बेचा जा रहा है। जाके वहाँ पर रेड किया गया तो करीब 66,000 रुपये का नकली माल जब्त किया गया है। आरोपी के विरुद्ध में धारा 420 और धारा 63 IT act के तहत कार्रवाई की जा रही है। आरोपी के विरुद्ध धारा 420 अउ धारा 63 IT act के तहत कार्रवाई करे जात हे। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।